તો છેલ્લા ઘણા સમયથી સુરતના કપડા બજારમાં લોકો મંદિરનો માર સહન કરી રહ્યા હતા પરંતુ નવરાત્રીની શરૂઆત થાય ત્યારે એકથી બે મહિનાની અંદર જ કાપડ માર્કેટમાં ચણિયાચોરી અને તમામ વસ્તુઓને લઈને બસ્સોથી બસ્સો પચાસ કરોડનો વેપાર આ વર્ષે થશે તેવું વેપારીઓનું કહેવું છે સુરતની વાત કરવામાં આવે તો સુરતમાં ટેક્સટાઇલ માર્કેટમાં દરેક પ્રકારના કપડાં મળે છે પરંતુ નવરાત્રીની ચણિયાચોળી માટે અહીંથી અન્ય શહેરો અને રાજ્યોમાં પણ હાલ ડિમાન્ડ વધી ગઈ છે तेरे नवरात्रि आ त्यौहार में अंदाजित बस्सो थी अढ़ी सौ करोड़ व्यापार सूरत टेक्सटाइल ने मैसे व्यापारी कहवु नवरात्रि में इस बार पिछले साल की तुलना में बहुत अच्छा रिस्पांस देखने को मिल रहा है और चारों साइड से नवरात्रि का चारों मंडियों से साइड से नवरात्रि का बहुत अच्छा रिस्पांस और व्यापारियों का डिमांड भी अच्छी आ रही है ऑल तो इंडिया में अभी क्या होता है कि नवरात्रि में सब जगह बड़ा उत्सव मनाने लग गए हैं गुजरात के अलावा भी राजस्थान मध्य प्रदेश महाराष्ट्र सब जगह नवरात्रि का अच्छा उत्सव होता है उस उत्सव में सब कपड़ा ज्यादातर सूरत से ही यहाँ पे डिस्पेच होता है ये दो महीनों में मेरे अनुमानित लगभग दो करोड़ से प्लस बिजनेस होता है पिछले साल से तुलना में इस बार जो जुनून खरीदी का वो त्यौहार का जो लोगों में उल्लास है वो बहुत ही अच्छा है रेट की तुलना में भी करीबन 10 से 15 परसेंट सरप्लस हुआ है फिर भी लोग महंगी चीज खरीदना ज्यादा पसंद करते हैं।